ई सब जानता नहीं, सब कुल मुसहर के घर के एको गे में खानदानी ना हम। और देखो था कि एक नाचतिया नाती सुनता एक बाप एक से पैदा। अब देखी नाचतिया नाती झाल बजा होता। अब सोची जे कतने लमर खानदान के बा तो बेकारिया हो तो बेकारे तो तोर बाबू तो बेकारे जन्म ले लो तो कोई कौरी फंसत अरे चली हटाई। अब देखो पकड़ पकड़ बोलल जन ठीक नु। अभी कमला भैया कनिया जो हमने के जनेऊ होला सुबह के समय पर रुआ तो घरे के बनी। अच्छा कमला बाबा रुआ 3 गो बेटा बड़े जनेऊ एको गो कैले बनी। शादी बियाह हो गए जनेऊ कैल तू एगो विकलांग होकर पटाइले रहता एगो देखो तनी माल मार के बनाइले रहता एगो गाड़ी पटंगा के खलासी के काम करता। अरे वह कनिए जे उठिए तो कहे जे हमार तीनों लड़का राम राम भगवान न कस के रुआ बेटा हमार बेटा हो खो। अरे वह ऐसे बेटा हम जन्माई हमरो के महादेव 3 गो देले बाड़े चल के देखी नु पैसा कमाइले तो संस्कारों दिया बा। हमरा बेटवा के लगे 2 मिनट और बेटवा न बैठिए सो इस जालनी संस्कार दी बाबा। हम निवेदन करो परिवार पर लगाम रखी शिक्षाचार दी परिवार के निमरा की बड़े आदमी के खानदान में जन्म भइल बा तब बड़प्पन के विचार परिवार में रखो। ये सब विशेष ना कहो। ओहो एगो खलासी के काम बताई ऐगा बजा के भी कितना मंगता नहीं लइका खलासी एगो गिलवा माटी ढोता एगो बरम बहुत बोल के टांग छितर लेबा। पहले को भजन बाबा के बात बा एक आदमी 2 रोल नहीं कर सकते। झांकी अच्छा है झांकी होना चाहिए लेकिन ये हमारे मेहरारू पर बोल गई वो हमार मातारी कहियो ना बोली। हेलो कि दर्द से